बड़ी नीमन एगो भरत शर्मा जी के लय याद पड़ल। आज से कम 15-20 वर्ष पहले भरत शर्मा लय में गौले रहनी है। बड़ा नीमन गीत रहे। कोनो नए नए मेहरारू के नए नए गौना भइल रहे। तो केकर पुरान हुए गौना? हाँ जी। गौना नए नए बेचारी के भइल रहे। जैसे हम साल 2 साल के बाद नहीं कहत, गौना भइलो 2-4 महीना के बाद कहत। अच्छा। तो औरतिया अपन गोतनी नैनी के सिंगार देख के अपन राजवा से कहे लगल कि राजा जी, हमरा हौ जगह के हौ चीज चाहिए। कौन? ऊ जमन रानिया रहे राजवा से कहत बाबू का कहत बा भरत शर्मा जी गौले, अरे कि पटना से बाजे बबलम जी, औरतिया कहत बे कि राजा हो, राजा हो। अरे कि पटना से बाजे बबलम जी, अरे तारा से वो ठलाली। औरतिया कहत बे रामानंद भाई कि पटना से बाजे बबलम जी, आरा से वो ठलाली। अरे कि पटना से बाजे बबलम जी, अरे तारा से वो ठलाली। अरे त मंगाई दा छपरा से चुनरिया छीटवा। ना बबुआ इले एगो पात्र है, जहाँ जब तहाँ एक ही गो चीजवा कनी चैनल पर कई बार चढ़ल होई। लगनिया में नैका मर्दा मंगते करोगे। अरे अब वो तो छोड़ा, कम से कम छोड़ा भाई छोड़ा। अब लगन 2025 के आवे वाला है। हाँ जी दयाल। राजेश चाचा लगनिया में नैका मर्दा मनते लगनिया बाद और लगनिया बाद विकास के कहबे कर मारे लगा तुरंत उल्टी पलटी बोल लेते। पूरा बात बोले। लगनिया में नैका मर्दा मनबे करते, लगनिया बाद ओकर बप्पा ही मनते। अरे मनते तो जीवन भर मनते ओकरा मर्दा। हाँ जी। तो भरत शर्मा जी कहले कि पटना से पाजेब बलम जी, आरा से वो ठलाली, मंगाई थी छपरा से चुनरिया छीटवाली। लेकिन यही ले में हमनी कहेगा कि माई रे आखिर कमन कमन रूप में हम बोलाई, सब रूप में तू ही निवास करेलू। दुर्गा, काली, गीता, गायत्री, सीता, सावित्री, सब रूप में तू ही निवास करेलू। लड़का कहत बा परवीन भैया कि स्वर्ग के देवी सरस्वती मैया, अरे त स्वर्ग के देवी सरस्वती मैया, अरे त वेद पुराण बखानी। हम न माई 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण कहेला कि रउआ स्वर्ग के देवी है। काहे कि संगीत के उत्पत्ति भइल बा, संगीत के उत्पत्ति भगवान शंकर के डमरू से भइल बा, लेकिन सुपुर्द रुवे करल गइल बा। अरे कि स्वर्ग के देवी सरस्वती मैया, अरे त वेद पुराण बखानी। ए मोरी मैया तो सुमिरन में है आव हम आई, हम हाथ सुमिरन में है आव हम आई, हम हाथ। लइका कहत बजे माई रे जैसे रोजो आवे लुआ जो आवा स्वर्ग देवी सरस्वती मैया, नाई बु तो दुश्मन हमारा सामने खड़ा बा। कब हमारा परिवार कदी कोनो गारंटी नहीं के। अब हम तारा दने ताकत नहीं, तू अपना पर मत ली है भाई। कि स्वर्ग के देवी सरस्वती मैया, स्वर्ग के देवी सरस्वती मैया, वेद पुराण बखानी। अरे तो सुमिरन में है पूजा के थाली में मन पे जगाली,
कहत बजे माई रे ए माई माँ आज ले देखले तो नहीं खी लेकिन सुनले जरूर बानी बाने सुनीला की मैया रउआ आई बड़ा दानी हो सुनीला की मैया रउआ आई बड़ा दानी हो सुनले बानी देखले तो नहीं खी मोरी मैया ना काहे आए हमनी पदाया करी तब हम जानी हो हमनी पदाया करी तब हम जानी लइका कहले कली की क्या कली की कहली की कहली की आवाया के लाज बचावा आवाया के लाज बचावा आवाया के लाज बचावा आवाया के लाज बचावा सुध भुलाइल बानी कली की आवाया के लाज बचावा बचाओ सागर भाई हमरा लागत है जे इनका कली की कहला बिना को नहीं है ना अब के तो तुम कहली की साफ बोली कहली की कहली की हां जी भोजपुरी में भाषा बाजे कहली की कहली की इनका भर रात सुनम रहुआ सब है कहली की ना कही है कली की कली की सिखावा सागर लइका कहला से माई रे ए माई कली अरे की आवाया के लाज बचावा अरे त सुध बुध भुलाइल बानी चला अनुज भैया नचनिया गइल बे सबके टारगेट है बाबा अरे की आवाया के लाज बचावा अरे त सुध बुध भुलाइल बानी त सुमिरन में आव हमाई हम हाथ जोड़ता